देबे भैया संगवारी गा मोर, गुरु करा महिमा बतावत हँव। ए, सुन ले गा भैया संगवारी गा मोर, बाबा के महिमा बखाना। गुरु करा बात ला गा हिरदे में धर ले, काया गा भैया तर जाही। ये दे, जेला आज कइसे शब्द में बतावत हे। का कहँव भैया तोला का बोलँव गा, मन के रे बाते बतावत हे। ये बेटा शिव। ओए काका। अरे आजकल ये दुनिया में का होवत हे बेटा? का होवत यार? अरे ये संत मन ह कान चीर चीर के बतावत हे। बतावत हे। तभो ला मनखे हा नइ समझे दादा। रस्ता ला भटक गे हे बेटा। हाँ। उही रे बात ला बतावत हँव गा, गुरु के महिमा सुनाए। ए बेटा शिव। ओए। ओ दाई सफुरा हा। वाह। दाई अमरौतिन हा। कइसे? जे सती नारी रिहिस हे, वो पति के पुजारी रिहिस हे। ओ। पति के बात ला माने गा भैया, पति चरण तारो हे धाम। ए बेटा। ओए काका। वो दाई सती सफुरा हे। हाँ। जो पति के बात ला कभी खाली नइ होन दे। नइ जान दे काका। आज के कोनो तोर घर के नारी ला कहि दे। हाँ। अरे मैं कमा के आहूँ, दू ठन मिर्चा ल पीस दे, बासी सन खाहूँ कहिबे भला। तोर आँखी नइ दिखत हे, मैं कमा के आथँव कहि दे। अब पहिली के वो दाई आज्ञाकारी रिहिस हे, हाँ। सती नारी रिहिस हे, या, या। वो पति के पुजारी रिहिस हे। सही बात। उही गा बात ला बतावत हँव गा, सुन ले रे भैया, कहना ला रे। मैं सुनावत हँव काका, अरे भैया। ये देवारी ला मैं। अरे बाबा कुआनी रो रे। आए भैया। भारी महिमा हवय। कहाँ जावत हस शिव? ओए। सतनाम बेटा। पाँव परत हँव काका। खुश रहा, खुश रहा, खुश रहा बेटा। कहाँ जावत हस गा? मैं हा? हाँ? इही तरफ घूमे ला हे। नरेश किहिस हमर गाँव में पंगत हे कि तही तरफ आहँव। का के हे? भोजनालय गा भोजन कर लेबे किहिस त। हाँ दादा, तोला नेवता मिलहे ते जा गा। हाँ। भंडारा कहाँ? वहाँ दे। सियान मन कथे शिव बेटा। कइसे कथे? नेवता वाले भात खाय कथे बेटा। हव। अउ बिना नेवता वाले लात खाय कथे गा। ए काका। काय गा? अरे मैं तोर बेटा हे, तोला नेवता देथँव त नइ जाबे मोर संग में गा? त तुँहर गाँव में सामाजिक खाना पीना हे। बेटा शिव। ओए। अरे वो खाना पीना के नाव ले लेथस शिव। कइसे होगे मोर सियान? अरे वो दिन हमर पुरखा मन के बात के मोला सुरता आथे। ये आथे, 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 काका। अब मोला पूछे, मन तो अइसे कथे शिव बेटा, भले घर में भूखे रह जाहूँ, लेकिन ये समाज में भोजन मत करती, मन ह अइसे लग जाथे गा। काका। पहिली का रिहिसे बेटा? कइसे? कोनो गांव में साधु मन संत आ जातिस। कइसे काका? ओला आदर सम्मान के साथ घर में लावे बेटा। वाह, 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 वाह। पहिली सामाजिक हमर कार्य भोजन कोनो होतिस। होतिस काका। गांव में सुवारी चुने रहन बेटा, ओकर हाथ में भोजन परसावे। परसावे, परसावे, वाह, भैया। ओ अन्नपूर्णा माता के सम्मान होवय, ओकर मान होवय बेटा। या, या, या। अब तो मोर आँखी में अपमान के सिवाय वो अन्नपूर्णा माता के कुछ नहीं दिखे। कइसे गा? समाज के अपमान के सिवाय मोला कुछ नहीं दिखे बेटा। काय अपमान होत हे? अरे पहिली हमर पूर्वज मन ला देखे अउ सुने बर मिले। कइसे, कइसे कका? जेला हमर गुरु गोसाई बालक दास बताए हवे बेटा। बताहे, बताहे कका। जे समय सातीदार भंडारी के निर्माण करिस, गांव-गांव में जैत खाम ला गड़इस ना। गड़इस, गड़इस। बेटा। हव। अरे गाय गरुआ के भीड़ तो रोज लगथे। लगथे, ये संत के भीड़ कभू काल ये मौका मिलथे बेटा। सही बात। अगर कोनो संत के भीड़ लगे हवे, जय हो कका। ओ समय अन्नपूर्णा माता ला लावे बेटा, सामाजिक कार्य रहा बेटा, ज्योति पुरुष कलश के सामने में रखे बेटा। रखे, रखे सियान। ओ अन्नपूर्णा माता ला गंगा जल से अर्पण करके बेटा, ओला नमन भजन करे बेटा शिव। वाह, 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 वाह। अउ वो गुरु के नाम से जो भी ये मठ बिछल बने रहिथे, बने। वो पांच ठन कलेवल बेटा, वो कलश के ज्योति पुरुष के सामने में रखे। काकर बर? वो ज्योति पुरुष सतनाम। सतनाम बाबा बर। ओकर बाद भज के बेटा संत मन ला वो रोटी ला परसे बेटा। रिहिस हे बेटा, अउ देखे ल मिली। हाँ। जतका संत ला परसा जातिस बेटा, संत के परसत ले एक ठन रोटी ला, कोनो टुकड़ा ला मुंह में नइ लेगे बेटा। जय हो, जय हो, जय हो सियान। फेर कोनो रोटी परसा जातिस, वो सुवारी चुरे वाले घर के सियान आतिस, भैया जल से अर्पण करतिस, साहेब भोजन पावा, साहेब भोजन पावा जी। तब कहीं जाके भोजन करे। हो। अब तो बड़ा दुख के साथ मोला कहे ल पड़थे शिव बेटा। कइसे, कइसे कका? अब तो भोजन खाय ला बइठथे, परसावथे। जय हो, जय हो। वो जानवर ह घलो सबर कर ली, लेकिन हम मनखे सबर नहीं कर सकत हन बेटा। हो। जइसे टाठी में मारिस बेटा, उत्ता धुर्रा खाय के चालू कर देथे बेटा। जइसे हमर तिलक बर्मन भैया हे। आज आधा मोर संत ला भोजन नहीं परसाय रहय। या, या। हाथ ला धोवत हे बेटा, आँखी मुदे घर डहर रे घर रेंगत हे। अरे अइसन समाज में मोला भोजन खाय ल कहिबे, नहीं जावंव बेटा, नहीं जावंव। इही बात ला हमर गुरु बालक दास गोसाई बताइस। का किहिस? इही बात ला का हमर समाज ला, केवल सतनामी समाज ला नहीं कहे बेटा। नहीं कहे। अरे जन मानव के लिए संदेश बगरइस गा। मनखे मनखे एक समान हे, वो गुरु के संदेश महान हवे बेटा। या, या। आज भी समाज के मनखे मन हा जागव दाई, जागव ददा, जागव भैया गा। वो गुरु बताए हुए मार्गदर्शन में चलव, वो अन्नपूर्णा माता के, वो माता के तुमन हा दाई, वो माथ नवा के भोजन खावा। बने आदमी कथे कोनो खाना परसाय हे त खाना के परसत ल चटर चिटिर गोठियाय नहीं बेटा। नहीं, नहीं गोठियाय। अब तो जा देख तो बेटा, हाँ। निंदा के सिवाय कुछ नहीं हे। नहीं हे। एकर सेती मोर मन हा धीरे धीरे ये दुनिया के चरित्र ला देखथंव, मोला हट जथंव बेटा। ए काका, हाँ। अरे उमर हो गे सियान, ए काया के तोर ठिकाना नहीं हे। आज मैं बेटा मिल गे संग में, कम से कम मोर संग चल, भोजन पान ये करके मन के तनाजत आय बेटा। ता? अरे इही गंगा में रहना हे, इही गंगा में मिटना, इही में मिलना हे। काबर? ये तन ह चुरथे त तोर जगर गोठिया डरथंव बेटा। हाँ। नहीं त मैं कोन अतेक बीड़ा उठांव, मैं अतेक समाज ले मैं चला डरहूं गा। नहीं। मोर ददा के ताकत नहीं हे गा। नहीं हे। अरे मोर गोठ के कोनो सुनइया नहीं हे बेटा। नहीं हे, नहीं हे, फिर भी वो गुरु के बात ल सुने तेला सियान बोल देथंव बेटा। हाँ। मानबे तब अच्छा अउ नहीं मानबे तब अच्छा हे। ओकरे सेती मैं अरे आज जियत हंव काली आँखी ल मूंद दुहूं बेटा, तल तुंहर तो रात धोई हवे। हवे। का कहे बेटा? ओकरे सेती कहिथंव कका। का कहे बेटा? अरे ठिकाना अउ ठिकाना। हाँ बेटा। हाँ जी। अउ ठिकाना अउ ठिकाना। अउ ठिकाना। ठिकाना। अरे कोई ठिकाना नहीं हे जिंदगी के बेटा, कब का हो जही। पानी भरे खाल फोटका के समान, कब फूट जही। हाँ। अउ मोर काका गा तन के गा, काका गा। कका। एक बात के अउ दुख लगथे बेटा। कइसे? मोर समाज के रवैया ला देखथंव गा। हाँ। जेला गुरु बालक दास कहे बेटा। का कहे हे सियान? अगर तोला सुरता होही त तोर हिरदय में ये बात ला धर लेबे बेटा। वाह, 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 वाह। नोहर पंडित बघेल के साथ जावत हस जगह जगह बेटा, ये संदेश ला बगराबे, मोर कका बताए रहिस बेटा। या, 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 ये मोरो बताए बात नो हे। नो हे। वो हमर गुरु गोसाई के सुने बात ला तोला बतात हंव। जय हो, जय हो सियान। अगर कोनो बेटी शादी होके चल देथे शिव। चल देथे कका। कोनो वो 4-6 महीना खाथे कमाथे बेटा। वाह, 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 वाह। वो बेटी ला कामे सुख हे बेटा? केवल ओला रुपया पैसा, हव। वो घर के संपत्ति के साथ सुख नइ हे बेटा। नइ हे, नइ हे। मन में सोचथे कि मोला अच्छा जीवन साथी मिले। जय हो कका। मोला अच्छा पति मिले। जय हो, जय हो। मोला डोला डाली में सजा के लाहे बेटा। या, या। अंतिम विदाई में ओकरे खंधा में मैं वो शमशान घाट में जाके जाहूं कका। हव। वो पति से पहिली ये संसार सागर से चले जाते, मोर हाथ के चूड़ी माथ के सेंदूर ला लेके जाते बेटा। या, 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 या। वो दाई अपन मन में सपना ला सजा के रखथे बेटा। हाँ। ओकरे सेती कहिथंव। अउ साल 2 साल होथे बेटा। कइसे? वो बेटी ला कोनो भगवान हा कोनो नइ चिन्हे, नइ चिन्हे, नइ चिन्हे कका। वो बेटी ला नाना प्रकार के प्रताड़ित करथे बेटा। वाह, वाह। अरे ये करम जली हवे, एकर कोख में बेटी बेटा नइ हे गा। अरे वो कोनो बोरिंग कुआं में पानी जावत रही। जय हो कका। ये निर्बंसी एकर मुंह में देखे ला नइ फुरे कहिके वो रस्ता रेंगत रही ते पलट के रेंग देथे बेटा। वाह, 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 वाह। लेकिन अइसन समाज के प्रताड़ित करइया वो दाई ल पूछथों। हाँ। वो मोर बेटी ल पूछथों, वो गरीबिन के का दोष हे गा? का दोष हे कका? अरे चलनी में दूध दुहे अउ करम ला दोष दे जी। या, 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 या। वो बेटी ला तो यही सपना सजाए के आथे, हव, के मोर पति के घर में जावंव। वो बेटी ला सबसे सुख का हे? ओ पति हे कका। सबसे सुख हे बेटा, अगर वो घर में जातेंव, वो घर के वारिस मैं आगे बढ़ातेंव। मोर कोख से कोनो संतान पैदा होतिस, तभे ये वारिस आगे बढ़ही बेटा। जय हो, जय हो। वो बेटी ला केवल ही केवल माँ बने में जो सुख हे, हाँ, ओला दूसरा सुख अउ कोनो नइ हे। वो सोच के देखो, ओकर अंतरात्मा का कहत होही। जय हो। अरे दूसरा के कोरा में बेटी बेटा देखथे बेटा। वाह, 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 कका। वो परमात्मा से वहू बिनती बिनोथे के महू ला यामा नहीं ते यमली। यमली मिल जातिस कका। लेकिन विधि के विधान ला तो बदले नहीं जा सके। नहीं जा सके कका। अरे ब्रह्मा के लिखे छठी के भाखे राई घटे ना तिल बढ़े, तिल बढ़े, तिल बढ़े कका। लेकिन हाँ। वहू बात ला। कइसे? सियान मन कहे हे। का कहे हे? अरे जब भक्त हे तब भगवान हे बेटा, नहीं तो ये भगवान के घलो कोई मोल नहीं हे। मोल नहीं हे, मोल नहीं हे कका। हमन कोनो गुरु घासीदास ला देखेन बेटा? नहीं देखेन। दाई सती सफुरा ल देखेन? नहीं देखेन। आज हमर पूर्वज मन बतावत हे। हव। हमर संत मन ह बतावत हे। बतावत हे। उही किसम ला ये देवता के खेल ला घलो बतावत हे। बतावत हे कका। वो समय के बात बतावत हंव, देवता के करनी तोला सुनावत हंव बेटा। जय हो, जय हो, जय हो। लेकिन कुछ बात ल अइसे हे जो सियान बतात हे ओला धर के चलना चाहिए। हव। अगर सियान के बताए रस्ता में अगर चलबो तो ये जीवन हमर मुक्ति हो जही बेटा। हो जही, हो जही बेटा। एकर सेती कथंव। का कथा? ओ बेटी ला मया दुलार देवा, ओला प्रताड़ित मत करा, ओला निर्बंसी झन कहा, ओला ठगनी कहिके ओला निराश झन करव जी। मत करा, मत करा भैया। काबर? हव। बेटा, ओ बेटी ला, ओ महतारी ला, उहू ला आस सपना सजा के रखे रथे, कोरा में रथे। जाही। जय हो। ओकर बर चूरी लुहूं, फुंदरी लुहूं, ओला झाबा गांथहूं कहिके सपना सजा के रखे। सजा के रखे रहिथे सियान। बेटी आही, बेटा आही, ओकर बर पलना बना के रखहूं कथे, ओकर पैर बर पैजनिया लुहूं, आँखी में काजल लगा दूं। लगा दूं। लेकिन कोनो महतारी ला कोनो खुदा न खास्ता दे दिस। दे दिस। वो दाई मोर बेटी बर काजर आंजहूं कहिके काजर टिकली कुहकू सब ला सजा के रखथे बेटा। बाबा। वहू बेटी एक दिन अइसे वो माँ बाप ला दुख देथे बेटा। अरे वो पाप करे हे ते धर्म करहूं कहिके सोच के पढ़ा लिखा के बड़े करथे सी बेटा। अंतिम समय में मोर बेटी ला दू बीजा चाउर टिक के दूसरा घर भेजहूं कही। जय हो कका। वो दिन में पराए मर्द के साथ में रिश्ता जोड़ के बेटा, वो दाई ददा के छाती में पथरा बुलडोजर चलाथे, बेटी बेटा मन घलो अइसन दिन आगे बेटा। अरे जे काजल ला आँखी में आंजहूं कहिके रखे रथे ना, हाँ। अरे उही काजल के समान माँ बाप के मुंह में काली पोत देथे बेटा। तो वो बेटी बेटा ला घलो मैं पूछथंव, हाँ। वो दाई ददा ला तोला प्रताड़ित करे के अउ दुनिया में तोला जिल्लत के जिंदगी जिए के अधिकार तोला कोन दे दिस? हाँ। अरे जरा सोच के देख, अरे कतका दुख अउ कतका तकलीफ पाके संसार सागर में तोला खड़ा करे हे। जय हो, जय हो कका। अरे अइसन दिन डालतिस कोनो, ये संसार सागर में नइ लातिस तोला बेटा, ये दुनिया ला नइ देख पातेन सी बेटा। जय हो, जय हो कका। एकर सेती मोर समाज के बेटी बेटा ला जतका नोहर बघेल के चौका आरती सुनत होही। हाँ। वो दाई ददा मन ला दोनों हाथ जोड़ के दंडवत प्रणाम हे। प्रणाम हे दाई हो। हमर कका भतीजा से कोनो भूल होय होही बेटा, कोनो बात से बोल से कोनो चूक गे होबे बेटा, अपन लइका समझ के हमर मन के गलती ला क्षमा करही बेटा। एकर सेती जतका श्रोता सुनत होही ते मन ला जय सतनाम हे बेटा, जय सतनाम हे गा, जय सतनाम हे बेटा। बोलिए संत गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम के का मोहनी गार दिए गुरु बाबा। सतनाम के का मोहनी गार दिए रे बाबा। राम के का मोहनी गार दिए रे। सतनाम के का मोहनी गार दिए गुरु बाबा। भटकत हंसा गिरौदपुरी के, भटकत हंसा गिरौदपुरी के उबार दिए गुरु बाबा। सतनाम के का मोहनी गार दिए गुरु बाबा। सतनाम के का मोहनी गार दिए गुरु बाबा। बोल दे गुरु घासीदास बाबा की जय।